दादू मां रिपोर्ट करे रहिया हुआ सखी सदाचारण दादू सिंध कैंपस जे वीसी प्रोफेसर सैयद अजहर अली शाह दादू प्रेस क्लब में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त अॼु जेको मामिलो दादू सिंध कैंपस में थियो आहे उहो अॻूणे एसएचओ आसिफ चन्ना ऐं अथर जे अमल सबबि पेश आयो आहे। अॼु कैंपस में मुआइनो करण लाइ निकतसि त पार्क में ॿ शागिर्द वेठल हुआ जिन खां पुछा कई त हिते छो वेठा आहियो त उन्हनि ॿुधायो त सर क्लास मां कढी छॾियो आहे। जंहिं बाद ॿिन्ही शागिर्दनि खे क्लास में वठी अची अथर शाह खे पेरे पार आयो जंहिं ते कुझु कैंपस जे उस्तादनि मूं ख़िलाफ़ हिकु हरासमेंट जो बहानो बनाए कैंपस जो माहौल ख़राब कयो आहे। उस्ताद पंहिंजे मक़सद हासिल करण लाइ शागिर्दनि खे पिया इस्तेमाल कनि। असल में मूं एचओडी जे सीट तां आसिफ चन्ना खे कुझु महीना हटाए वाइस चांसलर खे नई एचओडी सरफराज मलिक जो नालो मोकिलियो आहे जंहिं तां ही कैंपस जो माहौल ख़राब पिया कनि। ख़मीस ऐं जुमे ते 5 खां मथे प्रोफेसर आहिनि जेके कैंपस मां हलिया वञनि था। हुन वधीक चयो त 2021 खां उस्ताद बुखारी डिग्री कॉलेज जी इमारत में उधार तौर रहूं पिया। एडीपी तहत 450 मिलियन खां वधीक रक़म रिलीज थियण बावजूदि ठेकेदार शहजाद भुंड ऐं अली नवाज़ पवर नई इमारत जो कमु न पिया करनि जंहिं करे सभई शागिर्द ऐं असां उस्ताद सफ़र कयूं पिया। पैसा मिली वञण बावजूदि बि ॿई ठेकेदार गुम थी विया आहिनि। ख़मीस खां जुमे ते तव्हां अची ॾिसो त कहिड़ा उस्ताद मौजूद आहिनि ऐं कहिड़ा गुम आहिनि। 2 खां 3 उस्ताद आहिनि जिन शागिर्दनि सां शादियूं कयूं आहिनि। सिंध यूनिवर्सिटी दादू प्रो वाइस चांसलर अजहर अली शाह सिंध यूनिवर्सिटी जे वाइस चांसलरनि खां मुतालबो कयूं त फौरी तौर ते एचओडी जे सीट ते सरफराज मलिक खे मुक़रर करे कैंपस जो माहौल ख़राब कंदड़नि ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे।